और टिप्पण। अरे। हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है मोर नया ब्लॉग में और आप सब ला बड़े दीपावली के बहुत बहुत बधाई। तो संगवारी हो, आप मन भी मस्त दीपावली मनावा। अभी तो तैयारी चलत हे, हमन के तोरण बनत हे और बहुत जल्द अभी रंगोली बनाबो। मन लगे रहा ब्लॉग में, मिलथन बहुत देर बाद, काबर के अभी फटाका वटाका फोड़बो मस्त थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, फाइनली शाम से रात हो चुके हे और देखा दे रंगोली अलवा जलवा बन चुके हे। दे एती बर अंधियार हे, दिखत नहीं है। और अभी सुरेन भाई आ चुके हैं। अब हमन जाने वाला हन, कहाँ जाने वाला हन? मंदिर। तो अब मंदिर जाने वाला हन, एदे दिया पकड़ के मस्त दिया जलाबो। तो चला लगे रहा ब्लॉग में, भाई मन आथे एक साथ, और का का होही पता चल जाही। हैप्पी दीपावली भाई, हैप्पी दीपावली मोए मोए, हैप्पी दीपावली बोल। हैप्पी दिवाली बोल। हैप्पी दिवाली। तो संगवारी हो, फाइनली दिया जला डरेन और माता रानी के दर्शन कर डरेन और भाई मन कुछ कुछ बोलेंगे। शुभकामना दे। संगवारी हो, आप सब्बो झन ला दीपावली के हार्दिक शुभकामनाएं। माँ लक्ष्मी की कृपा सदा आप मन ऊपर बने रहे और आप मन बने रहा वीडियो में। हमन जाथन आगे मंदिर। हमारी माता रानी के दर्शन हो गए, अब दिया जला डरेन, अब आगे धीरे धीरे अउ मंदिर जाथन, तो मन लगे रहा ब्लॉग में। जय जय श्री राम। जय जय श्री राम। संगवारी हो, अभी बजरंग बली मंदिर आए रहेन और दिया जला डरेन और मस्त दर्शन करे हन। अब कहाँ जाबो? अब जाबो हमन संगवारी हो राधा कृष्ण मंदिर और हमर ठाकुर देव महाराज। तो लगे रहा ब्लॉग में। बोल हैप्पी दीपावली। हैप्पी दिवाली। जोर से। हैप्पी दिवाली। बोल। भगवान की जय। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जय जय जगन्नाथ। जय जय जगन्नाथ। हैप्पी दिवाली कर तो नहीं। हैप्पी दिवाली। जयकारा शेरावाली दा, बोल सच्चे दरबार की जय। त संगवारी हो, हमन चंडी मंदिर आए हन, माँ चंडी के दर्शन करे हन। चलो, चलो। संगवारी हो, फाइनली मंदिर से आ गए हैं और घर में भी पूजा हो गए और प्रसाद वरसाद खाबो चला और पेट पूजा करथन, ओकर बाद मस्त निकलबो फटाका वटाका फोड़े बर और थोड़ा मस्ती वस्ती करबो। त लगे रहा ब्लॉग में। 2 hours later. नहीं भागत बे ज्यादा। अरे। थोड़ा ऊपर, हाँ, बस। जाल के मार जाए। मैं ले बुमाई। ना, लेकिन तो संगवारी हो, फाइनली अब हमन निकल चुके हैं पूरा मस्ती करे बा। अब भाई मन आगे हे, ए, देख सकत हा मोला। हेलो करो, हेलो, हेलो। टुचकी टू यहाँ। तो अभी प्लान बी के मस्ती में बहुत जल्द आने वाला हन। ए दे टिपा रेडी करत हन और टिपा। अरे फूट जाही रे, देखो रे। रुका, रुका। ये! ए, नहीं, ए बे, नहीं, वो कहे, वो कहे नहीं होते। अरे, अच्छा this ray. Main, अरे, वो खाली निकलिस पाछू से। एहे रहतीस ना, तो ऊपर जातीस। कैसे लग रहा है? बहुत मजा। जा, जा, अरे, साला पट्टी में अभी नहीं गिरे, भाग रे। अब बोल, अब बोल। लगा मेरा मजाक। काका, कहाँ जाने वाला है? अरे वो हे हो जाइबे, मजा नहीं आवे। अबे जार के रुक। सारा जरूरत है। ए, लाला धर। एकर जार के हाथ हा। कैसे लगा था सी? जारिस था? गिफ्ट सारी देख सारा संगवारी हो। मुड़ी साथ टकला, एकर सेटिंग भंग भंग का। राजा के सारे जाते हो। अभी के नहीं जावे हो। सनी, सनी। ए, ऊपर चल दे। अच्छा से, अच्छा से। राजा भाई क्या कर रहे हैं? ए, माइनिंग, माइनिंग। बम पूरा तो पा चुके हैं, अब एक्सपेरिमेंट चालू होही। कतका खोद पाथे देखथन, लेकिन नीचे सीसी रोड रे, पर अच्छा खाली माटी। कुछ नहीं होइस। देखथन, देखथन कैसे होइस। अतकिस, एक ठन मैं तोपहूँ, एक ठन मैं तोपहूँ। नहीं फूट जाएगा वो, इतने टेंशन मत ले। कल फोन। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहा, और जाती मिलाती फिर से दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, जिस प्रकार से हमन मस्ती करें वो सब से भूल से मत करिए, काबर के बहुत हानिकारक हो सकत हे। बाकी नॉर्मली फटाका में देखे आप मन न्यूज में कि कतका ज्यादा खतरनाक होथे, तो फिर तो मस्ती मजाक में भूल से मत करिए। तो मिलथन अगला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।